नमस्ते, प्रणाम, जय माता दी। दशहरा के बहुत बहुत शुभकामना। माता दुर्गा रउआ लोग इनके खुश रखस। आज हम भोजपुरी के कुछ गाना बावे, भक्ति गाना आइल बावे, ऊपर चर्चा करल बनी। हम कोनो गाना के नाम ना लेम, कोनो व्यास के नाम ना लेम। हमार भोजपुरी बहुत सुंदर बावे, हमार भोजपुरी बहुत अच्छा बावे, एमे कोनो दो राय नहीं है। भोजपुरी में अश्लीलता भी बावे, एमे भी कोनो दो राय नहीं है। भोजपुरी में नीमन गाना भी बावे, एमे कोनो दो राय नहीं है। भोजपुरी में खराब भी बावे, एमे कोनो दो राय नहीं है। बहुत ऐसा गाना आइल बावे दशहरा में, बहुत पंडाल तर बाजत भी बावे जमने के ना बजावे के चाहिए। हमनी के हिंदू आ हिंदुत्व के बात करे निसन, लेकिन छोट छोट इतना बड़का बड़का गलती करे निसन नु कि हमनी के धर्म शर्मसार होला। गाना आइल बावे कि देवरा प्रसादी चटना बा, इ गाना बाजे के चाहिए, पंडाल तर ना बाजे के चाहिए। लेकिन हमनी के मजाक समझ के बजावता नहीं सन, लेकिन दूसरा कौम में का एकर प्रभाव पड़ता, कैसन लोग सोची, इ हमनी के नहीं सोचत। एगो और गाना आइल बा कि चोली में से चांदा निकालो भौजी, पंडाल दुर्गा माई के पंडाल बनावे के भाई। काची गाना हम ना सुननी हो, हमरा सुने के भी नहीं के गाना। ऐसा चमनचुतिया कुली ब्यास लो बालो बताई। दुर्गा जी के गाना निकलले बनी, भक्ति गाना निकलले बनी, हमें चोली के नाम दे तनी। ऐसा ही दूसरा भाषा के लोग भोजपुरी के गरियावता। गाली देवे के मौका के दिले बा, भोजपुरी के ब्यास दिले बारन जा। आज केहू उंगली उठावता भोजपुरी पर, एकर गुनाहगार केहू बावे तो भोजपुरी के ब्यासे बालो। ऐसे जितना सुपरस्टार ब्यास बालो, सबसे पहले वो लोग सुधर जाओ लो। आ ना सुधरी लो तो हमनी के धर्म तो ऐसे बंद। देखी, अगर वो लोग सुधरता लो चाहे नहीं लो सुधरत, वो लोग हम कुछ ना कम। लेकिन बजावे वाला नु, ये गाना बजावे वाला, ये सब गाना बजावे लायक नहीं के भाई। हमार मत बजाई लो। हम एक बार बजैनी इ गाना प्रसादी चटना बा, देखनी गाना हमरा बहुत खराब लगल। ओकरा बाद से गाना के हम मतलब अपना सर्च लिस्ट से रिमूव कर देनी, ताकि फिर दोबारा भूल से भी ना बाजो। बहुत अच्छा अच्छा गाना बा बजाई लो। भरत शर्मा के बावे कि धोवत धोवत तोहरो मंदिरिया, और भी बहुत ऐसा पचरा बावे जौन देवी माई के मंदिर तर चाहे दुर्गा जी के पंडाल तर बाजी तो मतलब का बोल जाला अंग अंग फरके लागेला। ऐसा ऐसा कुली गाना बारी सन। अड़हुल के फुलवा, निमिया के डार मैया, कुली एक से एक कुली गीत आइल बावे, ट्रेंडिंग में चलत आवे। सबको ऐसा कोनो बात नहीं के पवन भाई के भी निमन गीत आइल बावे, खेसारी भैया के भी बहुत अच्छा अच्छा सॉन्ग आइल बावे, नीलकमल भाई के भी बहुत अच्छा सॉन्ग आइल बा, राकेश मिश्रा जी के भी बहुत अच्छा सॉन्ग आइल बा, रितेश पांडे जी के भी बहुत अच्छा सॉन्ग आइल बा। सब ब्यास लोग के बहुत अच्छा अच्छा सॉन्ग बा, लेकिन यही सब ब्यास लोग के खराबो खराब सॉन्ग बावे। तनी लहजा में हो तो तनी बाजो, मस्ती वाला भी सॉन्ग बाजो, लेकिन तनी उसे बदनामी ना हो को ऊ बाजो। अब चोली में से चांदा निकालो भौजी, कि चोली में से 500 निकालो भौजी, चांदा दे दो, सब का चलता मतलब यार तनको मतलब लाज शरम हईले नहीं के। आ केकरा चोली में से चांदा निकलवाओ तोरा भाई? अपना बहिन के अपना माई के? इहो कहे के चाहिए कि चोली में से चांदा निकालो दीदिया, इहो कह सकत रह, व्यूए पावे के बात। देखिए अभी तक ले मगहिया जवान के सपोर्ट ना कैलनी, लेकिन आज सपोर्ट कैले बानी। आज उन्होंने वीडियो भी शेयर कैले बानी, काहे कि जेकरा के लोग कोठा पुत्र कहे लो, उ सच में कोठा पुत्र लायक ही बावे। उ लेखक है एगो, के कोठा पुत्र कहे लो मगहिया जवान भाई लो, उ कोठा पुत्र ही बावे। काहे कि ओकर सोच नु जितना बावे उतना घटिए बावे। ओकर सोच जौन बानू उ कोठे लायक बावे, काहे कि ओकरा घर के 3-4 आदमी कोठा पर काम करेला। तो मैंने ऐसा गाना निकाला था कि चोली में से चांदा निकाला भौजी। अरे यार का मतलब यार, भोजपुरी अश्लीलता जितना गाँव ना भाई, क्यों माना करे जाता है। हम तो विरोध ना करनी अश्लीलता के, लेकिन अब देवी गीत में भी सब अश्लीलता निकली, सब मजाक में। अरे मजाक में गाना चलेला, जैसे प्रमोद प्रेम यादव का ही रहे, सब हो के हुनर मेहरारू चाहे सुनर, दिन भर में 1.5 साली तो खुद हम बजाई, चल जाए लायक रहे भाई। बेल के पतैया पर लिखता नहीं लेटर मेहरारू चाहे बेटर। ऐसे भी जितना कुमार लोग जाता है बाबा धाम सब मेहरारू मांगती जाते बाबे, चल बन जाए भाई थोड़ा सा मतलब। लेकिन ये कौन बात भाई कि चोली में से चांदा निकालो भौजी? अरे भाई थोड़ा सा लहेजा होके के चाहिए, तर्क होके के चाहिए गीत के। अब ऐसा ना कि बजा के ओकरा बाद मुरी नीचा करे के पड़ो गाना। आज भी निमिया के डार महीना मनोज तिवारी जी के जब गाना आदमी बजा देवेला पंडाल तर, तो मने सभे जितना बाजार के लोग होला चाहे गांव में भी के लोग होला, जितना लोग मतलब सभे झूमे लागेला, सभे जे जहे रहेला वही जा गुनगुनाए लागेला गीत के। गीत के मतलब वो होके के चाहिए।
भरत शर्मा जी के गाना बा कि धोवत धोवत तोहरो मंदिरिया, ये भी गाना बाजेला कि एकदम मतलब क्या बोलते हैं, पूरा एकदम रोम रोम, जैसे देशभक्ति गाना सुन करके अथी हो जाता है ना, पूरा रोआ खड़ा हो जाता है, वैसे हो जाता है यार। और उ सब पचरा बावे, कहवा बिरजलू बे मैया कहवा बिरजलू ना, मैया खोला ना केवरिया भक्ता आइल बा तोहार, बहुत ऐसा गाना बा महाराज, बजाई लो ना पंडाल तर। सब साउंड वाला भाई लो से हमार विनती बावे कि अच्छा अच्छा गाना बजाओ लो, हिंदू धर्म के बदनाम मत होके दलो। आ एगो आउरू हम बात, खैर ई बात हम कहम नवमी के दिने, काहे कि विसर्जन से रिलेटेड रही, ऐसे हम नवमी के दिनों पर वीडियो बनाम कि माता रानी के विसर्जन क्यों अनिया कइल जाई, ताकि हमनी के मतलब एगो अच्छा समाज में संदेश दी सन, ताकि दूसरा धर्म के लोग हिंदू धर्म उंगली ना उठाओ। हमरा के बहुत भाई लोग कहेला लो कि तू सेकुलर बारा, हेंगन बारा, होंगन बारा, तू हिंदू धर्म के विरोध में बोलेला। ना भाई, हम विरोध में ना बोलेनी, आ जेकरा लागत अनु विरोध में बोलतनी ओकरा अंदर नु दिमाग नइखे, भूसा भरल बा। हम चाहे नहीं कि हमारा धर्म में कोनो बुराई ना रहो, हम हिंदू बानी तो हम हिंदू धर्म के नु बुराई के खोजे, हम भाई दूसरा धर्म पे उंगली उठावे ला क्या होता नहीं। हम हमारा घर गलती बा तो गलती हम अपने घर के नु ढूंढे, कि पड़ोसी के घर के हम गलती ढूंढे जाए, पड़ोसी के घर के हम गलती ना ढूंढे। ऐसे हमारा धर्म में जितना भी सब होला उतना चीज के हम मतलब चाहे नहीं कि खत्म कइल जाओ, अच्छा से कोनो भी पूजा पाठ बावे, कोनो भी हमनी के त्योहार बा अच्छा से मनो, शांति स्वास्थ्य से मनो, एक दूसरे से मिल के मनो, बस हमारा हमेशा से ये सोच रहा बावे। मूर्ति विसर्जन के भी तरीका बहुत लोग गलत कर देवेला, लेकिन आके हमारे जवार में पटेरी बाजार के अगल बगल में देवरिया जितना विसर्जन होला आके देखी लो कितना अच्छा से विसर्जन होला। और भी बहुत लोग करता अच्छा से विसर्जन, शुरुआत कैले रहनी हम, मूर्ति से कोनो चीज नोचे के नहीं खे, जेंगन अपना घर के बेटी के मतारी के विदा कइल जाला, उंगन माता रानी के विदाई करे के बा। ए पर हम वीडियो बनाएम आगे, ए बेरा वीडियो में बस यही पर आई रहनी है कि पंडाल तर वैसन गाना मत बजाई लो जौना से कि अरे सुने के बानू हेडफोन लगा के सुनी, सुने के बाद तो घर में बूफर बजा के सुनी, लेकिन पंडाल तर मत बजाई, ढेर लोग के मत सुनाई, क्योंकि पंडाल तर के चोंगा लाग रहेला, ऊपर ऊपर बॉक्स बड़का बड़का लाग रहेला, ढेर लोग सुनेला। ऐसे गाना ऊ बाजे के चाहिए जौना से सच में पूरा इलाका भक्तिमय हो जाओ, ना कि चोली में से चंदा निकालो, ई ना होके के चाहिए। बस यही के साथ अपना वीडियो को अंत करता नहीं। जय माता दी, माता रानी के कृपा हमनी सबन भाई पे बनो रहो, सभे तरक्की करो, सभे नाम कमाओ, देश के, राज्य के, गांव के, जिला के, जवार के नाम रोशन होके, यह माई से विनती बावे। और रउआ लोग से बस इतने नहीं हो रहा बा कि चैनल के सब्सक्राइब कर दी, अगर ये वीडियो फेसबुक पेज पर देखते हैं तो पेज के फॉलो करी, वीडियो को शेयर करी, लाइक करी, कमेंट करी, भाई के सपोर्ट करी। जय माता दी।